जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखो मोर पीछे में आज का लिखा है, आप मन देख सकते हो, पढ़ सकते हो कि शराब का सेवन करे कहाथे। सरकार खुद कहाथे संगवारी हो, शराब का सेवन करे करके। ऐसे नहीं है, गलत बात है। मैं आप मन ला बता दूं, शराब का सेवन करे करके हमर जो छत्तीसगढ़िया आदमी मन है ना, जो दारू पीने वाले मन है, वो ना ला हटा दे। यहाँ पर ना लिखा है संगवारी हो, जेकर ना लिखा रहिसे, ओला हटा दे हे। अउ पढ़ के देखो का लिखा है। अब सरकार ह तो ये नहीं बोले कि शराब पी के गाड़ी चलाओ, वाहन चलाओ, ऐसे करके, है ना। तो हमर जो शराबी भाई मन ह हे, वो मन ह कैसे बदमाशी हरकत करे हे, है ना। तो ना ल हटा दे संगवारी हो, ऐसे कुछ गलत बात नहीं है। आप मन गलत मत सोचो कि शराब का सेवन करके गाड़ी चलाए करके, ऐसे नहीं करना है। सब झन ला नियम के पालन करना है। वैसे तो यहाँ लिखा है तो एकर मतलब